एक दिन विराट कोहली के विस्फोटक अंदाज तो दूसर का दिन केएल राहुल के क्लास। इस जगह केएल राहुल के घर बा तो विराट कोहली के किला बा। 2018 से सबसे ज्यादा प्लेयर ऑफ द मैच टाटा आईपीएल में केएल राहुल के मिलल बा। 18वां संस्करण में आरसीबी या डीसी एगो नए का प्लान के साथ उतरल बा। इस सब विषय के बारे में बात हुई, वीडियो के अंत तक देखी। है रनदारी तो सबके भाईला, जब रन मशीन मैदान में रहेला, माही भैया जब मैदान में आवेलन तो गेंदबाज लोग के टीडीएस काट देवेलन। सब केहू के गोड़ छू के प्रणाम। टाटा आईपीएल के गाड़ी पहुंच गिल बा मैच नंबर 25 पर। रॉयल चैलेंजर्स बेंगलोर बनाम दिल्ली कैपिटल्स। एक दिन राहुल के क्लास तो दूसर का दिन कोहली के मास्टर क्लास। दोनों टीम इस सीजन बहुत बढ़िया क्रिकेट खेल रहा बा। आरसीबी के सबसे बड़का दीवार विराट कोहली तगड़ा फार्म में बाड़े। 167 रन इस सीजन में बनौले बाड़े, औसत 54 के बा। तो वह दूसर का दिन दिल्ली कैपिटल से केएल राहुल पिछिलका मैच में 50 बनौले। अब बता देने कि भाई एगो नया शुरुआत कैसे कई जला नयका टीम के साथ। दिल्ली कैपिटल्स की टीम इस सीजन में रोर मचावता, आप पॉइंट्स टेबल में शोर मचावता। अपन शुरुआती तीनों मैच जीत के पॉइंट्स टेबल में टॉप पबा दिल्ली कैपिटल्स की टीम। बेंगलोर के मैदान में रन के वर्षा होला, लेकिन दिल्ली कैपिटल्स के प्रदर्शन उ मैदान में खराब रहल बा। लेकिन इस सीजन मिचेल स्टार्क अपना गेंदबाजी से एकदम आग उगलत रहे, तो उनकरा के खेलल आरसीबी के बल्लेबाज लोग खाती मुश्किल हो सकेला। टाटा आईपीएल में ये दोनों टीम के बीच 31 गो मुकाबला भइल बा, जौनों में 19 गो आरसीबी जीतल बा, 11 बार डीसी जीतल बा, आ एगो मैच में कोनो रिजल्ट नहीं रहे। ये मुकाबला आरसीबी के गढ़ बेंगलोर के एम चिन्नास्वामी स्टेडियम में बा। ई मैदान में कहल जाला भाई कि बल्लेबाज लोग खाती एकदम जन्नत है। आवा जा, बल्लेबाजी कर जा, हुकाई कर जा, भौकाली मचावा जा, गेना के इन्हें उन्हें पार कर जा। तो एक बात तो तय बा कि 200 रन तो आराम से बनेला। खाली 200 ना, ई मैदान में टाटा आईपीएल के सर्वाधिक स्कोर भी बनल बा। 287 रन सनराइजर्स हैदराबाद इहे मैदान में बनौले रहे। बेंगलोर के ई मैदान में पिछला 10 मैच में तेज गेंदबाज लोग 70 गो विकेट ले ले बाड़न जा, तो स्पिनर लोग के 43 गो विकेट मिलल बा। अब आज के मैच में कौन कौन बल्लेबाज के भौकाली चली। किंग कोहली के दिल्ली कैपिटल्स के खिलाफ आंकड़ा बड़ा बेहतरीन बा। 29 गो मैच में 1057 रन, और फिर स्ट्राइक रेट भी 135 के ऊपर, 10 गो 50 बा। रजत पाटीदार पिछिलका मैच में जैसन शुरुआत कैलन, अब फिर खास करके अपना घरे के मैदान होको, बेंगलोर के मैदान होको, जहां बैटिंग और आसान लौकेला, तो फिर रजत पाटीदार से बचे के पड़ी दिल्ली के। तो वे केएल राहुल जे मैदान में अपन क्रिकेट खेले शुरू कैले, अपन घर के मैदान में खेलिए, बस टीम बदल जाई। केएल राहुल आरसीबी के खिलाफ 16 गो मैच खेलने बने टाटा आईपीएल में, 648 रन बा, और स्ट्राइक रेट 144 के ऊपर। तो एक और भौकाली बल्लेबाज जे आरसीबी के टीम से खेलत रहे, लेकिन यही सीजन आ गिल बा दिल्ली कैपिटल्स में। दिल्ली कैपिटल्स के उप कप्तान फाफ डू प्लेसिस आरसीबी के टीम के ही बढ़िया से चिन्ह ले, तब फिर आज एंकरो बल्ला चलावे के पड़ी। अब कौन कौन गेंदबाज लोग गर्दा उड़ई हंजा। दिल्ली कैपिटल्स देने से कुलदीप यादव आरसीबी के खिलाफ 10 मैच में 7 गो विकेट ले ले बने, और विराट कोहली के भी एक बार आउट के लिए बने। आरसीबी के स्विंग गेंदबाज भुवनेश्वर कुमार 21 गो मैच में 18 गो विकेट बाद दिल्ली कैपिटल्स के खिलाफ, इकोनॉमी भी 7 से नीचे बा। इस सीजन में हेजलवुड भी बढ़िया गेंदबाजी कर रहल बाने, तो फिर दिल्ली कैपिटल्स के सोच समझ के बल्लेबाजी करे के पड़ी। अब बात कर ले जाओ आमना सामना के। विराट कोहली या कुलदीप यादव के 6 बार आमना सामना भइल बा, जौन में खाली एक बार वो विराट कोहली के आउट कैले बने, लेकिन विराट कोहली के बल्ला भी फंसल बा कुलदीप के सामने। खाली 116 के स्ट्राइक रेट से बल्लेबाजी के लिए बने। तो वह विराट कोहली अक्षर पटेल के 11 बार आमना सामना भइल बा। अक्षर पटेल भी विराट कोहली के खाली एक बार आउट के लिए बने। भुवनेश्वर कुमार के स्विंग के केहू काट सकेला, तो वो बने फाफ डू प्लेसी। अपना 16 गो पारी में भुवनेश्वर कुमार के खिलाफ 105 रन बनौले बने, और स्ट्राइक रेट 150 के ऊपर बा। तो वे दिल्ली कैपिटल्स के टीम के कृणाल पांड्या से भी बचे के पड़ी, काहे कि उनकर गेंदबाजी बहुत बेहतरीन हो रहा बा। एगो आंकड़ा जो हमनी के पिछिलका मैच में भोजपुरी कमेंट्री में बताई जा कि 7 अप्रैल 2023 के कृणाल पांड्या 3 गो विकेट ले ले रहन, फिर 7 अप्रैल 2024 के 3 गो विकेट ले ले रहन, और फिर 7 अप्रैल के जौन आरसीबी अपन पिछिलका मैच जीतल ओमे वो 4 गो विकेट ले ले रहन। तो 7 अप्रैल इंकरा खाती एकदम कृणाल पांड्या फॉर ए रीजन हो गिल बा। ई मैच में भी रिकॉर्ड के घंटी बाज रहल बा, लेकिन उससे पहले रहो सब जाई जा, पते बा इस चैनल के सब्सक्राइब करी जा, शेयर करी जा, बेल आइकन के दबाई जा, काहे कि भोजपुरी में क्रिकेट के बातचीत, आईपीएल के जानकारी हम रउआ सब तक पहुंचावत रहब।
रिकॉर्ड की घंटी कह रहल बा कि रजत पाटीदार के 40 को रन और चाहिए अपन 1000 रन पूरा करे खातिर टाटा आईपीएल में। अभी मैच के कुछ रोचक जानकारी पर नजर डालल जाओ। दिल्ली कैपिटल्स के एगो धाकड़ बल्लेबाज ट्रिस्टन स्ट्रब्स पिछलका सीजन 2024 में इनकर स्ट्राइक रेट 17 से 20 ओवर में 297 के रहे। अब बेंगलोर में मुकाबला बात है, इनकर बल्ला गरज सकेला। तो वे दिल्ली कैपिटल्स की टीम पावर प्ले ओवर में 10 रन प्रति ओवर से बल्लेबाजी कैले बा। मने शुरुआत बड़ा तगड़ा देलन जाई लोग के, या फिर जैक फ्रेजर मैकगर्ग इनकर त नामे ऐसन बा कि भाई आवेलन जितना मुश्किल नाम बा उतना मुश्किल इनकरा सामने गेंदबाजी कैल होला गेंदबाज लोग के। अब केएल राहुल के 18 बार प्लेयर ऑफ द मैच मिलल बा 2018 से लेके अभी तक टाटा आईपीएल के इतिहास में। तो इहो एगो रिकॉर्ड बा भारतीय खिलाड़ी के तौर पर। का आरसीबी अपना घरे में डीसी के हराई? का दिल्ली कैपिटल्स अपन लगातार चौथा मैच जीत पाई? विराट कोहली या केएल राहुल अपन पिछलका मैच में 50 बना के आवत रंजा तक के आज एक बार फिर से 50 बनाई। अब आज के मैच में हमार प्रेडिक्शन कह रहल बा कि आरसीबी के पलड़ा भारी बा, आरसीबी जीत सकेला। रवा सभी कमेंट में अपन राय दी जाए, वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करी जा।